ददा, एते कन झूठ बोलबे कका, मैं तो तोला बार बार कहे हंव चल कहिके। अरे डामर बेटा, कत्ता बेर कहे हस गा, एतो कन झूठ झन बोल। ओ माय गॉड, कका तैं इसने बोलबे मोला गा। अरे डामर बेटा, बला ले रहिते थोकन त काय हो। हे कका, कका। बेटा। ए कका, मैं तोला का बतावंव गा? हाय। अरे का होगे डामर बेटा, तोला का होगे गा, बता ना। कका, तैं काम करत हस का गा अभी घर म? का बे डामर बेटा? नहीं, नहीं कका, पहिली बता ना, काम करत हस घर म का गा? त काबर पूछत हस डामर बेटा, बताबे त तो बताहूं महूं ह गा। नहीं, नहीं कका, पहिली बता ना, काम करत हस घर म का गा? हाँ डामर बेटा, ये दे अंगना ला छोलत रहें रे, कांदी उंदी हवय ना तेला। त कका मोर काम कर देबे एक ठा का गा? नइ बने डामर बेटा, अंगना ला छोलत हंव रे। ले ना कका, थोकन कर दे गा हाई। नहीं, नहीं डामर बेटा, नइ बने गा, अंगना ला बहुत अकन छोले बर बचे हे। देखत हस कत्ता कन कांदी कचरा हवय अंगना म। ले ना कका, थोकन कर दे गा, तहाँ छोल लेबे अंगना ला। नहीं रे डामर बेटा, कर देते रे, देखत हस अंगना कत्ता रदखत पड़े हवय। त कका एक बात बोलंव गा, बुरा थोरी मानबे? का बात हे डामर बेटा, ले बोल, नइ मानों गा। कल के तोला बोले हंव ते बात ह तोला बुरा लग गे तभे मना करत हस का कका? नहीं, नहीं डामर बेटा, वइसे बात नो हे। देखत हस तो तहूं कांदी कचरा कतना पड़े हे अंगना म, छोल देथंव नहीं त फिर तोर काकी ह गारी दिही। त सही बता कका, जाबे धन नहीं? नहीं, नहीं डामर बेटा, जात नइ बने गा। अरे कका, पहिली सुन तो ले, का काम बा कहत हंव तेला गा। ए बता दा गा, का काम हे तेला? काम ए रहिसे कि आज हमन न डोकरी दाई मन के खेत म थरहा लगाए जात हन। चल तहूं जाबे त। ए डामर बेटा, मोला नइ उसरय गा। लेवा तुमन जावा भइगे। अरे चल चल कका, फायदा म रहिबे। कइसे का हे थरहा लगाए म त मैं फायदा म रहिहां डामर बेटा? अरे कका, डोकरी दाई ह बोकरा मरवाथे, नइ जानत हस का गा? नहीं रे डामर बेटा, मैं तो नइ जानत हंव रे, वइसे काबर बोकरा मरवाथे? अरे कका, का बतांव तोला, डोकरी दाई ह ना थरहा लगवाए बर बनिहार नइ पाथे, ओकरे बाद बोकरा कटवाथे थरहा लगवाए बर। चल चल तहूं ह, बढ़िया 1-1 किलो दिही बोकरा डोकरी दाई ह। दूनों कका भतीजा के 1-1 किलो होही, 2 किलो लेग पीस बना के खाबो। ई जुगाड़ म तो मैं आए हंव तोला कहे ला कका, अउ तैं ह मना करत हवच। अरे सही कहत हस का डामर बेटा? हव, हव कका, मैं सही कहत हंव गा। चल तो पहिली तैं ह, अगर 1 किलो बोकरा नइ पाबे ना, त मोर एक कति के मेछा ला मुड़ देबे निपोर। अरे तोर तो मेछा ही नइ हे रे डामर, कइसे कहिथस रे? तहूं ह ना रे डामर, अच्छा मजाक कर लेथस बेटा। कका, अरे कका, मोर मेछा नइ हे त तोर तो दाढ़ी हवय ना गा, ओही ला मुड़ देबो साले ला। तहूं ना कका समझस नहीं गा, तोर मेछा होय चाहे मोर मेछा, मुड़ाही त तो घरे के नाक कटाही ना। ही तहूं ह कका। कइसे समारू कका, मुंह ला कइसे फार दे हवस गा? अरे डेकला बेटा, काहीं नइ होय गा, आ बइठ, बइठ। अरे समारू कका, तहूं ह मुंह ला फार दे रहे, माछी उछी घुसर जाय रहितिस त। अरे वो डामर के बात ला सुन के ओइसने मुंह फरा गे रहिसे डेकला बेटा, ले भइगे रहन दे। त ले चल ना कका, डोकरी दाई मन के म थरहा लगाए नइ जात हस गा? हाँ, जाहां, जाहां ना टेकला बेटा, महूं ह गा। तुमन नइ जावत ह का टेकला बेटा? जाबो समारू कका, जाबो गा। ले तहूं ह चल हमन के संग म। अरे टेकला कका ह नइ जावय बे, मैं कत्ता बेर के कहत हंव नइ जावय, ओ ह वइसने झूठ बोलथे ना कका। अरे नहीं रे डामर, मजाक करत रहें बेटा, जाहां, जाहां। त कइसे समारू कका, मैं एत्ता बेर ले बोरियात हंव कुकुर माकर बरोबर, त चिटपोट नइ करत हवच। नहीं, नहीं डामर बेटा, वइसे बात नो हे। तोर सिधाई बोले के चाल ना समारू कका अलगे हवय। तोर देखाय के दांत अलग अउ खाय के दांत अलग हे। मोर से जादा चालाकी झन करे कर, अब चुपचाप चल निपोर एती। अरे इहू डामर ह ना एक कनी म गुस्सा जाथे मोर बारे। अब काय ला बतांव तोला। समारू कका, कल डामर ह काबर तोर बर गुस्सा गे रहिसे गा? अरे काहीं नइ होय रहिसे टकला बेटा, कुछु नइ होय रहिसे, भइगे हटाओ बात ला। समारू कका, तोला तो डामर भाई कहत रहिसे, एकदम जी छुट्टा हे कहिके, सही बात हे का? जी छुट्टा के संग में एत्तो कहत रहिसे, एक नंबर के ललचाहा, ढोंगी अउ धोखेबाज हे कहिके कहत रहिसे तोला। अरे डामर, तोला छोड़व नहीं रे बेटा, आज पूरा मोर बेइज्जती करत हस गांव घर म। रुक रे डामर, आज तोला बताहूं, तैं ह बे टेकला, बड़ा तोला हंसी आवत हे, मोर मजाक उड़वात हे डामर ह त। अरे नहीं, नहीं काका, मोला काबर हंसी आही गा? त तोला पूछे के का जरूरत रहिसे रे टेकला डामर सो? ओ काका, मैं पूछे नहीं रहें गा, बस इसने मजाक करे, तहीं ह तो उगल दे हे सब बात ला। ले चल भई अब थरहा लगाए। ए टूरा मन ना मोला तंग करके रख देथे। हे भगवान, का करों ए मन के? ले अब महूं ह चलंव थरहा लगाए। 1 किलो बोकरा पा जाहां रे दादा, थरहा लगाहां त महूं ह चौखट बाई सो ला के रंधवाहां। अउ एक ठे चटनी आ भट्टी ले बैठ के मारहां, मजा आ जाही रे दादा। ए चलो चलो, बेरा होत रही त साले ल बोकरा नहीं मिलही। अरे डेमचुल बेटा, डामर अभी नइ दिखत रे, बनिहार ला बलाए बर भेजे हवं, अभी नइ आहे। आत होही अम्मा, आत होही ओ। अरे इहू डामर ह न रे, कहाँ अटक गे रे, कतना बेर के गए, जा तो देखबे थोकन। ए अम्मा, आत होही, चिंता झन कर, वइसे खाना उना जोर डारे हवं। तैं अभी ले खाना नइ खाए हस का डेमचुल बेटा? नहीं अम्मा, खाना नइ खाए हंव, फूलमती तो खाना ही नइ बनाए रहिसे वो। ओहो रे, तोर डौकी के रे नखरा ला मैं ह ना, तेकर दाई नइ सहे सकंव रे डेमचुल। एकदम चढ़ा के रख डारे हस अपन डौकी ला। अरे अम्मा, मोर डौकी ला मैं का चढ़ाए हंव, ओकर दाई ददा ह चढ़ाए। देखत हस रे टेकला, डेमचुल के चाल ला, डौकी आए में सब बदल जाथे रे। भड़वा नहीं तो तोरो शादी होय त तहूं बदल जाबे। ए, नहीं, नहीं काकी, मैं नहीं होय डेमचुल भाई कस। ए भौजी ला डराथे काय? चुप बे, मैं कोई ला नहीं डराऊं। त तैं भौजी ला कउवा के नहीं बनवा सकस खाना ला डेमचुल भाई? अबे कउवाथंव नहीं माने, ओहा त मैं का करंव? मैं तो जानथंव, जानथंव डेमचुल भाई, तैं कउवास नहीं, उल्टा गारी खाथस भौजी सो ले। ए बात तो 16 आना कहे टेकला बेटा, अपन डौकिया से गारी खात होही भड़ुआ हा। रात दिन के ऐसे भी एमन झगड़ा होत रहिथे रे टेकला बेटा, एकर डौकी बेलना मार दिही तभो ए ह नहीं बताए हमन ला। बढ़िया हे, बढ़िया हे, रोगहा इसने में चेतही। अब काय ला बताबे काकी, डौकी आए म ना सब बदल जाथे, लेकिन मोला देखत रहिबे, मैं नहीं बदलंव। देखत हंव रे भड़वा तहूं ला, कब तक नहीं बदलथस तेला। ए काकी, तैं देखत तो रह, डेमचुल भाई कस मैं थोड़ी डरपोकना हंव। भौजी ला डरा के कपसे रहिथे तेहा। का कहे सखी भौजी ला? अबे टेकला भाई के चुप ना रे, कतका कन बेइज्जती करवाबे अम्मा के आघू म बे। त तैं मोला अकेल्ला पाके कइसे छोलथस डेमचुल भाई? अभी मोला मौका मिले छोलहां तोला तो। भाई गे रे मोर दादा, चुप हो जा रे। अभी तो शुरू हे डेमचुल भाई, आघू आघू देख कहिथंव का। का का गोठियात हव रे फुसुर फुसुर? काकी, वइसे डेमचुल भाई कहाँ लाहे वो भौजी ला? अबे ओकर दाई ददा घर ले लाए हंव, कहाँ लाहंव बे? अरे डेमचुल भाई, वइसे बात नहीं कहत हंव गा, कोन गाँव ले लाए हस कहिके कहत हंव। फलाना गाँव ले लाए हंव, ढेकाना जगह लाए हे मोर डौकी, अउ कुछु? अरे you डेमचुल भाई, ये देखत हस काकी कइसे गोठियाथे वो। डोकरी दाई, डोकरी दाई। कइसे रे डामर, एतना बेर काबर लगा दे हस रे? अरे डोकरी दाई, तोला का बतावं, सब बनिहार ला सकेलत सकेलत मोला टाइम हो गे। हाँ, हाँ, ले बेटा, काहीं नहीं होय। वइसे सब बनिहार मन तैयार हो गे रे? अरे डोकरी दाई, सब बनिहार तैयार नहीं होय हे वो। का? सब बनिहार तैयार नहीं होय त तैं का करत रहे तब ले रे? अरे डोकरी दाई, पूरा बात ला तो सुन ले पहिली, तेकर ले गोठियाबे लप ले। अरे डोकरी दाई, सब बनिहार मन तैयार होके खेत म चल दे हवय, चला जल्दी, बेरा झन करा एती बा। अउ ये दूनो कुकुर मन का करत हे, करा बहस करत हवय। वाह रे डामर, तैं एतना बेर म आथस त हमन ला कुकुर बोलत हस। अबे त तुमन अघुवा के खेत म नइ जाय रहिता बे। त तैं बनिहार ला लेके आबे त तो जाबो बे डामर। हाँ, डेमचुल भाई, तोरो भारी दिमाग हे गा। खेत वाला होके पिछवाए रहिथस। अरे डामर बेटा, तोला का बतावं रे, भड़ुआ ला रात दिन के समझात समझात ना मोर दिमाग खराब हो जाथे रे। अब एकर का होही भगवाने जाने। अले चला चला डोकरी दाई, जेन होही तेन होही, अभी तो चला खेत पहिली, नहीं त निपोर बोकरा ओला खाए ला नहीं पाबो। ले चला चला जल्दी। देखे डोकरी दाई, सब बनिहार आ गे हे अउ तुमन पिछवाए रहिथा खेत वाला होके। हव, हव रे डामर बेटा, मैं का करों रे, डेमचुले उइसने हे ता। ये भड़ुआ नहीं तो निकलबे नहीं करे आगू। हव, हव डोकरी दाई, अब डेमचुले भाई कुकुर हे त तैं ह का करबे अकेला डोकरी ढाकरी ह। अबे कुकुर कोन ला बोलत हस बे डामर, चुपचाप आ एती नींद। हे, अरे डेमचुल भाई, नहीं बोलत हंव गा, तोला नहीं बोलत हंव, ले आत हंव महूं ह। हाँ, हाँ, जल्दी एती। बेरा झन कर ओती बर खड़े खड़े। हाँ, हाँ, डोकरी दाई, तोले एक बात बोलंव वो। का बात हे रे डामर बेटा? हाँ, डोकरी दाई, तिहार उहार के कुछु नहीं बनाए रहा खाए पिए बा वो? अरे, रोटी पीठा तो बनाए रहेन बेटा, सिरा गे गा। त दू चार ठा भी नहीं बचे हे डोकरी दाई। अरे, तोला का बतावं रे, सब ला डेमचुल ला खा डरिस। मैं कहाँ खाए हंव अम्मा, सब ला फूलमती खाए होही। हव, हव, डोकरी दाई खाए होही ओ, ए जिछुट्टा के आदत ला तो मैं जानत हंव। अबे जिछुट्टा मैं आंव धन तैं हस, मादर खोल जानत नहीं हस कुछु ला, अउ फेंकत हस बड़े बड़े बात। ए वा रे भाई के जल्दी जल्दी रोपा लगावा। काकी, काकी, ये लोग कितना बात करते हैं ना, काम बहुत कम करते हैं ये लोग। अरे बेटी, तोला का बताओं रे एमन के बारे म, मोर पूरा दिमाग ला चाट के रख देथे रे टूरा मन ह। तो वैसे काकी, आपको डराती नहीं है ये लोग क्या? अरे ये भड़ुआ मन का डराही रे मोला, उल्टा मोरे से मजाक करके चल देथे। ओ, ए काकी, ये लोग पढ़े लिखे हैं कि नहीं? पढ़े हंव ओ रायपुरहिन टूरी, 12वीं पढ़े हंव मैं ह। आपको नहीं पूछ रहा हूँ डामर, मैं डेमचुल भैया को पूछ रहा हूँ। ओ रे टूरी, तैं अइसे नइ बोल दे रहिते पहिली, मैं का बतातेंव तोला। फालतू में मोर मूड ला खराब कर दे तैं ह। अब कब ठीक होही? मैं तुम्हारा मूड को क्या खराब किया हूँ डामर? देख देख डोकरी दाई, ये टूरी ह मोर सो कइसे बात करत हे। कुछ नहीं काकी, मैं सीधा तो बात कर रही हूँ इनसे। का सीधा बात करत हस चोट्टी, थरहा लगा चुपचाप। मैं तो लगा रही हूँ, आप लगाओ ना अपने तरफ को। अरे मोर ला झन देखो, मैं तो कत्ता आगे हंव, तैं तो पिछवाए हस। पादहूं त फेंका जाबे निपोर। देखो काकी, ये डामर कैसी कैसी बोल रही है मुझको। अबे डामर भइगे, चुपचाप रोपा ला लगा ना मोर दादा। एकरे बर मैं अपन म मगन रहिथंव निपोर, तुमन ना डिस्टर्ब कर देथव मोला। लेवा, लेवा, लगाथंव मैं। हाँ, ले, ले, लगा, जल्दी लगा ओती। हाँ बेटी, वइसे पढ़थस त गाँव म कै घा आथस वो? कोई जाथे तोर अम्मा पापा मन मिले धन नहीं? हाँ काकी, मम्मी पापा आते हैं मिलने मुझसे, साल में चार बार आते हैं। हाँ बेटी, त पढ़ाई वढ़ाई ठीक चलत हे वो? हाँ, हाँ काकी, पढ़ाई तो ठीक चल रही है अभी। ले बेटी, तोरे बने, लेवा रोपा लगाए रहा। ए काकी, मुझे क्या काट लिया, देखो ना। काहे काट लिस नोनी तोला वो? पता नहीं काकी, ये क्या है, काला काला छोटा सा है। अरे बेटी, वो कटकिरवा होही, ले कुछु नइ होवय। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रायपुरहिन टूरी बता दे ना वो। डामर, तुम मुझे देख के बार बार गाना क्यों गाती हो? मोर मन, मैं गाना गाऊं चाहे कुछु करंव, तोला का करे बर हे रे गोबर चोता? तो मुझे देख के गाना मत गाओ ना डामर, बार बार, मुझे अच्छा नहीं लगती। वाह रे हिंदी गोठियइया टूरी, ढंग से हिंदी बोले ला सीख ले, तेकर ले मोर तो बोलबे। डामर, तुम बार बार ऐसी गाना गाती हो, मुझे अच्छी नहीं लगती है। अरे डामर, झन गाय कर रे बेटा, झन गाय कर। हव, हव डोकरी दाई ले। वइसे डामर, तोर प्रोग्राम का रहिसे यार? का के प्रोग्राम डेमचुल भाई? अरे वही रे, गाना गाय के जाबो कहत रहे तें पार्टी में। हाँ, वो गाना। अरे सुनबे का गा? ले ना सुना दे रे डामर, कामो हो जाही अउ पताओ नइ चलही। ए त सुन डेमचुल भाई, अउ टेकला तहूँ सुनबे। निपोर, भैंसा मुँह कस गाथच अउ सुन कराथच। का, कोन ला भैंसा मुँह कहाथच बे? अरे काहीं नइ कह रहे डामर भाई, खेत में भैंसा जोक बहुत रहिथे, अइसे कहत रहें गा। हाँ, हाँ, वो बात तो हे टेकला भाई, खेत में आजकल बहुत भैंसा जोक रहे लग गे हे। अब गुड्डू हो, जल्दी जल्दी लगावा रोपा ला, पानी बादर के, कभू भी झरझर ले आ जाही, का भरोसा एकर। कइसे रे डामर, कइसे अघवा के आ गे बेटा, मोला नइ बलाए? अरे थोकन तो अपन कका ला बला ले रहिते रे डामर, अकेल्ले अकेल्ला कहाँ बोकरा ल कहिके आ गे। दद्दा, दद्दा, एते कन झूठ बोलबे कका? मैं तो तोला बार बार कहे हंव चल कहिके। अरे डामर बेटा, कत्ता बेर कहे हस गा, एतो कन झूठ झन बोल। ओ माय गॉड, कका त इसने बोलबे मोला गा। अरे डामर बेटा, बला ले रहिते थोकन त काय हो जातिस? अरे डामर, समारू ला नइ बला ले रहिते रे। अरे डोकरी दाई, मैं तो बलाए हंव, वही ह नइ जांव कहिसे। कहत रहे का कका, नइ जांव कहिके, बता पहिली। अउ डामर बेटा, नइ जांव कहत रहे। हाँ त कइसे झूठ बोलत हस मोर सो? अरे बाद म तो कहे हंव जाहां कहिके गा, काबर नइ बलाए? ले भइगे, आ गे हस त आ, लग जा, अभी नइ होए टाइम। कहूँ ह समारू कका, एक ठन बोकरा बर बड़ अदराही करथस। अरे मैं लातेंव तेमा के दे देतेंव रे भाई तोला। ले रे डामर बेटा, काहीं नइ होय, ले अब आ गे हंव त भीड़ जाथंव। ले आ त आ तीर म एती। काकी, वइसे धान ह तो बढ़िया दिखत हे तुंहर खेत के वो। हव, हव गुडू, रोपा लगवा दों कहिके सोचे रहें, अगले साल बहुत करगा हो गे रहिसे। हव, हव काकी, ठीक सोचे हस, बोता धान म बहुत करगा हो जात हे, रोपा लगवा के ठीक करत हस। तोर लाई चल लहिंगा मा भारी पावर हे, टेड़ा, टेड़ा। बस करो ना डामर, मुझे देख के गाना मत गाओ। मोर तो मन, मैं गाँव चाहे कहीं करो, तोला का करे बर हे। जलत हे टूरी मोर गाना ला देख के, लचक लचक के चलत हे रे। ददा, देख तो डोकरी दाई, बादर बहुत आगे भइगे, चला चला ओ, कल लगा देबो रोपा बचे हे तेला। हाँ हाँ डोकरी दाई, बहुत बादर छा गे हे, चला। ददा, देख तो डोकरी दाई, सब कोई भाग गे ओती ओ। चल जल्दी चल घर, नहीं त पानी म निपोर झेला जाबे। रे आ काका, जल्दी, तोला मारे के शौक हे का गा? हव हव डामर बेटा, आवत हंव। चलो काकी, चल जल्दी, ओती कत्ता पानी आथे। लेवा रे बेटा हो, सब कोई चल दे त चला, पानी इतना कन आगे त। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घौं त